भारत फिलीपींस ने बक्ख-बक्ख खेतरें जि'यां रक्षा, डिजिटल टेक्नोलॉजी, अंतरिक्ष, समुद्र सहयोग, सैलसफा ते सांस्कृतिक आदान-प्रदान च कुल 14 समझौते ज्ञापनें दा कीता आदान-प्रदान। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन दे सांसदें ऑपरेशन सिंदूर ते ऑपरेशन महादेव दी कामयाबी दी सराहना करदे होई सारें दी सैह्मति कन्नै प्रस्ताव कीता पारित। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पाकिस्तान शा समर्थन हासल आतंकवादियें आसेआ मारे गेदे कश्मीरी नागरिकें दे 158 नेड़मे सरबंधियें गी नियुक्ति पत्र दित्ते। ते धारा 370 गी रद्द करने दे अज्ज 6 ब'रे पूरे होई गे न। जम्मू कश्मीर दे पूर्ण विलय आह्ली पेठा हा इक ऐतिहासिक कदम। भारत ते फिलीपींस ने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते फिलीपींस दे राष्ट्रपति मार्कोस जूनियर हुंदी मौजूदगी च अज्ज 14 आपसी समझौते आह्ले ज्ञापनें पर दस्तखत कीते। इ'नें समझौतें च दौनें देशें बश्कार रणनीतिक सांझेदारी, आपराधिक मामले च आपसी कनून सहायता समझौता, रक्षा, विज्ञान ते टेक्नोलॉजी सनें किश होर खेतरें च कीते गेदे समझौते शामल न। इस मौके पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे फिलीपींस दे राष्ट्रपति हुंदा दौरा मता म्हत्तवपूर्ण ऐ, कीजे दौनें देश कूटनीतिक रिश्तें दी 75मीं ब'रेगंढ मना करदे न। फिलीपींस दे राष्ट्रपति होरें खातिर तवज्जो लेई भारत सरकार दा आभार जताया। उ'नें आखेआ जे दौनें देशें रक्षा ते सुरक्षा दे खेतर च आपसी सैह्योग होर उबड़ा चुक्कने उप्पर बी सैह्मति जताई ऐ। पहलगाम आतंकी हमले की कड़ी निंदा करने के लिए और आतंकवाद के खिलाफ हमारी लड़ाई में साथ खड़े रहने के लिए हम फिलीपींस सरकार और राष्ट्रपति जी का आभार व्यक्त करते हैं। म्यूचुअल लीगल असिस्टेंस और ट्रांसफर ऑफ सेंटेंस्ड पर्सन्स के विषयों पर आज हुए समझौतों से हमारी सुरक्षा साझेदारी को और बल मिलेगा। Thank you, Excellency, our friend and host, Prime Minister Narendra Modi ji, for receiving us so graciously and hospitably on this state visit. It is my great pleasure to be in India. This sojourn makes me the fifth Philippine president to undertake a visit to this great country. And in NDA संसदीय दल दी मीटिंग अज्ज नमीं दिल्ली च पार्लियामेंट्री हाउस परिसर च होई। इस मीटिंग च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, रक्षा मंत्री राजनाथ सिंह, गृह मंत्री अमित शाह, भाजपा दे प्रधान जेपी नड्डा ते दूए एनडीए दे सांसद मीटिंग च मौजूद हे। मीटिंग दौरान प्रधानमंत्री मोदी होरें गी ऑपरेशन सिंदूर ते ऑपरेशन महादेव दी सफलता गितै एनडीए दे सांसदें सम्मानित कीता। एनडीए दे सांसदें सर्वसम्मति कन्नै इक प्रस्ताव पारित कीता, जेह्दे च ऑपरेशन सिंदूर दौरान सशस्त्र सेनाएं दी भूमिका दी सराहना कीती गेदी ऐ। पहलगाम आतंकी हमले च जान गंवाने आह्ले लोकें पर शोक बी प्रकट कीता गेआ। संबोधन प्रधानमंत्री मोदी जी का मार्गदर्शन हुआ और प्राइम मिनिस्टर ने बहुत अच्छी तरह से उनका एक्सपीरियंस शेयर किया, एनडीए का जर्नी और फिर NDA as an organic body, as a natural alliance कैसे आगे जाना है, इसके बारे में प्रधानमंत्री जी ने एनडीए पार्लियामेंट्री पार्टी में संबोधन किया। जम्मू कश्मीर दे साबका राज्यपाल सत्यपाल मलिक हुंदा लम्मी बमारी दे मगरा अज्ज राश्ट्री राजधानी च काल होई गेआ। 79 ब'रें दे सत्यपाल मलिक होरें नमीं दिल्ली दे राम मनोहर लोहिया अस्पताल च दपैह्‌री 1 बजियै 10 मिंटें पर खीरी साह् लैते। उ'नें गोवा ते मेघालय दे राज्यपाल दे तौर उप्पर बी अपनियां सेवां दित्ती दियां न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सत्यपाल मलिक हुंदी मृत्यु उप्पर बसोस प्रकट कीता ऐ। उत्तरकाशी दे दराली इलाके च मंगलवारें बद्दल फटने दी घटना च बड़ी तबाही होई ऐ। एसडीआरएफ, एनडीआरएफ ते जिला इंतजामिया दियां टीमां बचाव कम्में च लग्गी दियां न। जानकारी मताबक इस घटना च इक ग्रां रुढ़ी गेआ ऐ ते केईं बसनीक लापता न। चानचक्क गै बड़ा मता पानी औने कारण मकामी बजार ते कन्नै गै लगदे घरें च बी बड़ा मता नुकसान होने दी जानकारी थ्होई ऐ। रोजाना यूपीआई आधारित लेन-देन च 700 मिलियन दा आंकड़ा पैह्ली बारी पार करी लैता ऐ ते इसने 707 मिलियन दे आंकड़े गी छूही लेआ ऐ। भारत दी नेशनल पेमेंट्स कारपोरेशन ने अपनी खीरी रिपोर्ट च जानकारी दित्ती ऐ जे एह् उपलब्धि इस म्हीने दी 2 तरीक गी हासल होई। पिछले 2 ब'रें दे मकाबले च रोजाना दा लेन-देन द'ऊं गुणा होई गेआ, चाहे लेन-देन दी रकम च बढ़ोतरी पिछले ब'रे दे मकाबले घट्ट ऐ। एह् जानकारी सरकार दे रोजाना यूपीआई दे 100 करोड़ दे लेन-देन दा लक्ष्य हासल करने दे दौरान होई ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज पाकिस्तान दी शैह् आह्ले आतंकवादियें दे हत्थें मारे गेदे कश्मीरी सिविलियंस दे नजदीकी रिश्तेदारें आह्ले 158 जनें गी नियुक्ति पत्र सौंपे। आतंक दे शिकार परिवारें अपने सदमे आह्ले तजुर्बें गी सांझा कीता ते उ'नें पाकिस्तान प्रायोजित आतंकवादियें ते उं'दे कन्नै संवेदना रक्खने आह्लें दी निंदेआ कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें शहीद होए दे लोकें गी श्रद्धांजलि दित्ती ते उं'दे परिवारें दे हौसलें ते सैह्नशीलता दी तारीफ कीती, जि'नें जम्मू कश्मीर च आतंकियें पासेआ कीते गेदे जुल्म सहे। जुनैद इनके बाद हैं। ये मोहम्मद अशरफ आलू के बाद इनके साथी रईस अहमद खान, लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे त्र'ऊं दशकें थमां मते समें लेई आतंकी देश पाकिस्तान अपने छप्पे दे आतंकी संगठनें आसेआ मासूमें दा खून बहा करदा ऐ। उ'नें आखेआ जे उं'दी आत्मा उप्पर लग्गे दे जख्म मसूस कीते जाई सकदे न ते ओह् खामोश नजरां अपने अधूरे सपने बयां करदियां न। जम्मू कश्मीर के अपने प्रशासन के वरिष्ठ अधिकारियों से राय मशविरा करके एक फैसला जम्मू कश्मीर प्रशासन ने किया था कि आतंकवाद से पीड़ित जो परिवार हैं, जिन्हें न्याय नहीं मिल सका, उन्हें जल्दी से जल्दी न्याय मिले। जो एसआरओ 43 के वाजिब हकदार हैं, उन्हें नौकरी दी जा रही है। 158 आतंकवाद पीड़ित परिवारों के परिजनों को नियुक्ति पत्र दिया गया है। पीछे भी मैंने आपको बताया था कि हमारे गृह विभाग ने एक पोर्टल बनाया है, उसमें जिनकी एफआईआर नहीं हुई है, एफआईआर भी की जाएगी। नौकरी, आर्थिक सहायता और जिनकी प्रॉपर्टी आतंकवादियों ने जब्त की, उनकी प्रॉपर्टी को मुक्त कराया जाएगा। यह अभियान निरंतर चलता रहेगा। मैं समझता हूं कि यह केवल उनको न्याय नहीं मिला है, बल्कि एक गरिमापूर्ण जीवन अब वो प्राप्त कर सके हैं। और निश्चित रूप से 6 साल पहले जो व्यवस्था प्रधानमंत्री जी ने इस जम्मू कश्मीर में बनाई, उसका इसमें बहुत अहम योगदान है। भारतीय सेना ने ऑपरेशन अग्नि टॉप तैह्त जम्मू कश्मीर दे जिला कुपवाड़ा च बड्डा आतंक रोधी अभियान चलाया ते आतंकवादियें दे छप्पने दे इक ठिकाने गी तबाह करियै मते हारे हथियार पकड़ी लैते। इक खास सूह थ्होने पर भारतीय सेना आसेआ त्र'ऊं दिनें दा सांझा अभियान चलाया गेआ। इस अभियान च जम्मू कश्मीर पुलिस ते बीएसएफ शामल हे। एह् अभियान कुपवाड़ा दे कलरूस च चलाया गेआ। सेना दी चिनोर कोर ने अपने इक बयान च दस्सेआ ऐ जे आतंकियें दे छप्पने आह्ले ठिकाने गी तबाह करने परैंत इक पिस्तौल, द'ऊं मैगजीनां, 12 ग्रेनेड, असला ते होर लड़ाई दा समेआन जब्त कीता गेआ ऐ। 2019 च भारत ने अज्जै दे दिन 5 अगस्त गी ऐतिहासिक संवैधानिक गैं पुट्टदे होई धारा 370 ते धारा 35 रद्द करने दा फैसला कीता हा, जेह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे विशेष दर्जे गी मकांदे होई इसी पूरी चाल्ली भारत च रलने दी प्रक्रिया पूरी होई गेई ही। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें संसद च इस फैसले दी घोशणा कीती ते इसी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च लागू कीता गेआ। एह्दे कन्नै ओह् सारे प्रावधान खत्म होई गे जेह्ड़े जम्मू कश्मीर ते देश दे बाकी हिस्सें च संवैधानिक रुकावट दा कम्म करदे हे। पिछले 6 ब'रें दौरान जम्मू कश्मीर च सैलसफा च बाद्धा होआ ऐ, आतंकवाद च कमी आई ऐ ते विकास दी रफ्तार होर बधी गेई ऐ। वेस्ट पाकिस्तान रिफ्यूज एक्शन कमेटी ने अज्ज सांबा जिले दे विजयपुर दे स्वांखा मोड़ स्थित अपने मुख्यालय च बड़े जोशो खरोश कन्नै धारा 370 ते 35 ए गी ढाने दी छेमीं जयंती मनाई। इस प्रोग्राम दा सरिस्ता लाबा राम गांधी, waste Pakistani refugee action committee Jammu कश्मीर दे प्रधान हुंदी अगुवाई च कीता गेदा हा, जेह्दे च जम्मू सूबे थमां रिफ्यूजियें हिस्सा लैता। इस प्रोग्राम च हिस्सा लैने आह्ले एनडीए सरकार दे हक्कै च नारे लाए ते खास करी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते गृह मंत्री अमित शाह हुंदे हक्कै च नारे लाए, जिनें 5 अगस्त 2019 गी एह् ऐतिहासिक फैसला लैता। भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! आज हमें बहुत खुशी है। आज छठी जो है आज़ादी का जो दिवस है, वो हम मनाने जा रहे हैं। 5 अगस्त 2019 को धारा 370 और 35 ए खत्म हुई और उसी दिन अगर सोचा जाए तो वेस्ट पाकिस्तानी रिफ्यूजियों को सही मायनों में आज़ादी मिली और उस विरोधी धड़े दे नेता सुनील शर्मा होरें अज्ज आखेआ जे 5 अगस्त इक ऐतिहासिक मौका हा, जिसलै जम्मू कश्मीर च भारत दा संविधान पूरी चाल्ली लागू कीता गेआ। उ'नें इस गल्लै पर लोऽ पाई जे 2019 थमां पैह्ले इस खित्ते दा अपना संविधान ते झंडा हा ते सुप्रीम कोर्ट दे हुक्म बी पूरी चाल्ली लागू नेईं कीते जाई सकदे हे। शर्मा होरें आखेआ जे धारा 370 गी हटाने ते इक देश इक संविधान लागू करने करी 5 अगस्त हर भारत दे नागरिक गित्तै एकता ते यश दा सूचक बनी गेआ। जिस नए भारत की कल्पना जनसंघ के संस्थापक स्वर्गीय श्यामा प्रसाद मुखर्जी ने की थी, जिस नए भारत में जम्मू कश्मीर में एक विधान, एक प्रधान, एक संविधान की कल्पना थी, ये यही 5 अगस्त है जब 2019 को नए भारत के इस कल्पना को, इस स्वप्न को साकार किया गया। ये हर भारतवासी के लिए गौरवशाली दिवस है। जिस जम्मू कश्मीर में बहुत सारे लोगों में एम्बिग्युइटी थी, संदेह था, भ्रम था, उस संदेह और भ्रम को आदरणीय नरेंद्र मोदी जी ने दूर कर दिया और भारत का संविधान पूर्णतः लागू किया गया। भाजपा ने बनिहाल ते रामबन च पार्टी दे मंडल कार्यालय थमां तिरंगा रैली दा सरिस्ता करियै धारा 370 हटाने दी छेमीं सालगिरह मनाई। इस समारोह दा सरिस्ता भाजपा दी कोर कमेटी सदस्य मोहम्मद सलीम भट्ट हुंदी दिक्ख-रिक्ख च कीता गेआ। सरकार, प्रधानमंत्री ते देश दे हक्कै च नारे लांदे होई उ'नें भारत कन्नै जम्मू कश्मीर दे पूर्ण विलय गी इक म्हत्तवै आह्ला फैसला दस्सेआ। उ'नें इस गल्लै पर लोऽ पाई जे कनून व्यवस्था दी स्थिति च सुधार होने कन्नै पत्थरबाजी दी घटना बी खत्म होई गेइयां न। जो मंशूर में था, हमने इसी दिन पे 370 को उठा के, जड़ से उठा के फेंक दिया था। जो गरीबों के बीच में एक दीवार बन के खड़ा था, जो भी पैकेज सेंटर से आते थे वो गरीब के पास नहीं पहुंचता था। आजकल जो भी पैकेज सेंटर से निकल के आता है वो डायरेक्ट मेरे गरीब के पास पहुंचता है। हमारे देश के जांबाज सिपाहियों ने इस देश के लिए अपनी जानें निछावर की थी। हम उन शहीदों को नमन करते हैं और हमारे देश में एक नया बदलाव आए, एक खुशहाली आए, अमन आए। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड दे तैह्त म्हत्तवै आह्ली पैह्लकदमी तवी रिवर फ्रंट विकास परियोजना दा तफसीली जायजा लेआ। इस परियोजना दा मकसद तवी दे कंढे दी मरम्मत करियै इ'नेंगी मजबूत बनाने दे कन्नो-कन्नी मनोरंजन ते कारोबारी ढांचा तैयार करना ऐ। मुआयने दौरान मुक्खमंत्री होरें तवी दे दौनें कंढे कीते जा करदे विकास कम्में ते हाड़ दी रोकथाम लेई बनाए जा करदे ढांचे दे कन्नो-कन्नी तवी पर बने दे पुलें ते तवी च गंदे पानी दी निकासी रोकने लेई कंढे पर नाले बनाने दा बी मुआयना कीता। समाज कल्याण मंत्री सकीना इट्टू होरें अज्ज पुंछ च लोआए गेदे इक समारोह च 29 दिव्यांग लोकें च मोटर कन्नै चलने आह्ले ट्राईसाइकल बंडे। इस समारोह दा सरिस्ता समाज कल्याण मैह्कमे आसेआ कीता गेदा हा। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें समाज दे हर वर्ग गी सशक्त बनाने दे म्हत्तवै पर लोऽ पाई ते आखेआ जे ट्राईसाइकल्स ते स्कूटियां शारीरिक चुनौतियें दा सामना करा करदे लोकें गी मदाद मुहैया कराङन। एह्दे कन्नै ओह् लोक बिजन कुसै मदाद दे आई जाई सकदे न ते सम्मान कन्नै अपनी जीविका कमाई सकदे न। के जो लोग हैं वो अप्लाई करते हैं ऑनलाइन और फिर डिपार्टमेंट उसमें एग्जामिन करता है कि जो डिसेबिलिटी में इनका जो क्राइटेरिया है उसमें फुलफिल आते हैं। और ये कोशिश है इस सरकार की, जो हमारे यहाँ के लोग हैं उनको किसी और चीज़ की ज़रूरत है, डिपार्टमेंट कोशिश कर रहा है क्योंकि ज़्यादा से ज़्यादा मिल सके। आज मुझे यहाँ प्रधानमंत्री हुंदी अपील उप्पर हर घर तिरंगा मुहिम दे चौथे संस्करण च शामल होने गितै समाज दे हर तबके दे सैकड़ां लोक, जिंदे च विद्यार्थी, एनसीसी कैडेट्स, कबीले दे लोक ते वरिष्ठ नागरिक तिरंगा रैली च शामल होने गितै भद्रवाह पुज्जा करदे न। इस रैली दा सरिस्ता डोडा जिला प्रशासन ते यूथ एक्शन कमेटी ने कीते दा ऐ। तिरंगा रैली गी एडीसी भद्रवाह सुनील कुमार पटियाल ते यूथ एक्शन कमेटी दे चेयरमैन नसीर महबूब पाडर होरें झंडी दस्सियै रवाना कीता। एह् रैली कस्बे दी बक्ख-बक्ख थाह्रें परा लंघोग, जेह्दे च चोबिया लिंक रोड, मंदर बाजार, लक्ष्मी नारायण चौक, टकिया चौक शामल न ते सेरी बाजार पुज्जियै एह् रैली संपन्न होग, जित्थै हिस्सा लैने आह्ले सारे जने राश्ट्री गान गाङन। जो आज तिरंगा रैली निकल रही है, यही हमारी शान है। ऑनरेबल पीएम ने भी हमें ये अपील की थी कि 2 से 15 तक ये तिरंगा रैली होनी चाहिए। उसी कड़ी को निभाते हुए आज पूरे देश में ये पैगाम हम देना चाहते हैं कि हम सब एक हैं, हिंदुस्तानी सब एक हैं, हिंदुस्तान जिंदाबाद। मोदी साहब ने ये ऐलान किया तो तिरंगा रैली निकालो। हम जाई मा, हमने जिसी ये खबर सुनी, हम जाई ते बड़ी खुशी। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।